धन्यवाद संगवारी, आप मन ला नवा कविता परोसत हंव कि एक हमर आम आदमी मन कइसे अपन सबो काम ला दूसर ला बोल के कइसे खुद एकदम बढ़िया अउ अच्छा बनने के प्रयास करथे अउ सोचथे कि वो मैं बहुत बढ़िया हूँ। त मोर कविता, छत्तीसगढ़ी कविता ला आप मन जरूर पसंद करहा, अइसे मोला विश्वास हवय। त संगवारी, आवा आप मन ला सुनावत हन छत्तीसगढ़ी कविता, जेकर शीर्षक हवय, हम तो बने मनखे बने काम करथन। अरे हम तो बने मनखे बने काम करथन, अरे हम तो बने मनखे बने काम करथन, अरे भले आन कोनो ला बदनाम करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। अरे हम तो बने मनखे बने काम करथन, अरे भले आन कोनो ला बदनाम करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। नइ लिखे हे थूकना, अरे नइ लिखे हे थूकना, तेने मेर थूक दान करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। अरे भले आन कोनो ला बदनाम करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। अस्पताल तीर मा डीजे भाषण, अरे अस्पताल तीर मा डीजे भाषण, पी पी जोरदार करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। अरे भले आन कोनो ला बदनाम करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। संगवारी, अगला पंक्ति हे, थोड़ा ध्यान देहू। जब हमन ट्रेन के यात्रा में जाथन, त हमन एक आम आदमी मन कइसे, एकदम सुग्घर सज्जन आदमी मन कइसे करथन? अरे हम तो बने मनखे बने काम करथन, अरे भले आन कोनो ला बदनाम करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। यात्रा म तोड़ फोड़ चीर फाड़, यात्रा म तोड़ फोड़ चीर फाड़ जोरदार करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। अरे भले मोदी जी ला बदनाम करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। अरे यात्रा म चीर फोड़ जोरदार करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। अरे भले सरकार ला बदनाम करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। घर म सुघर भाई, अरे घर म सुघर भाई, निर्भया कस कांड करथन। घर म सुघर भाई, निर्भया कस कांड करथन। हम तो बने मनखे बने काम करथन। अरे भले आन कोनो ला बदनाम करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। अउ ट्रैफिक के बात एकदम सुरता करो, हमन सज्जन आदमी एकदम। देखथन लाल लाइट, देखथन लाइट लाल, तभो सिग्नल ला पार करथन। देखथन लाल लाइट, देखथन लाइट लाल, तभो सिग्नल ला पार करथन। भले सरकार ला बदनाम करथन, अरे हम तो बने मनखे बने काम करथन। भले मोदी जी ला बदनाम करथन। बिन टिकट के यात्रा, संगवारी हमन एकदम ईमानदार हन ना, एकदम ध्यान रखू। बिन टिकट के यात्रा हम तो हर बार करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। अरे भले मोदी जी ला बदनाम करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। अउ संगवारी ध्यान दू, सब्बो के जिम्मेदारी सरकार के हे, तो ओमन घूस लेथे। घूस नइ मिठाई खवाए, घूस नइ मिठाई खवाए, अरे खाए के बेधड़क हमन काम करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। घूस नइ मिठाई खवाए के बेधड़क काम करथन, भले आन कोनो ला बदनाम करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। अरे भले आन कोनो ला बदनाम करथन, हम तो बने मनखे बने काम करथन। संगवारी, एक गांव के गुड़ी के ये संगवारी, आप मन ला छत्तीसगढ़ी कविता सुने ले मिलही। अउ सब्बो छत्तीसगढ़ी भाई अउ सब्बो झन ले निवेदन हवय कि आप मन जरूर, आप मन ला पसंद आही तो जरूर ये कविता ला आप मन पसंद करहू। आप मन के आशीर्वाद हा ये शेयर बटन के माध्यम से मोला मिलही। अउ आप मन ला पसंद आही त एक दूसर संगवारी ला जरूर एला आप मन ह शेयर करहू। अउ पसंद आही आप मन ला त जरूर लाइक करहू। अउ छत्तीसगढ़ी भाषा ला जन जन पहुँचाए तक, आप मन अपन ये दोस्त की भावना ला पहुँचाए बर अउ एक दूसर ला सजग करे बर जरूर ये कविता ला आप मन शेयर करहू। ऐसे मोर विश्वास हवय, अउ विश्वास ला आप मन नइ तोड़हव, ऐसे मैं पक्का जानत हव मन म, तो जरूर आदमी मन आप मन ला पसंद आइस होही, तो जरूर आप ये कविता ला शेयर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।